अगर आप भी चाहते हैं कि एसएस फिल्म्स मोतिहारी के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो इस चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही बेल आइकन को दबाना ना भूलें। माँ वैष्णो रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। गजबे के बावे ओकर ब्यूटी हो, ए देखे में उ लागे बड़ी क्यूटी हो। हाँ हाँ गजबे के बावे ओकर ब्यूटी हो, देखे में उ लागे बड़ी क्यूटी हो। हमरा दिलावा के हाँ हाँ दिलावा के हमरा दिलावा के जांच गइल, भिगो पमाल फंस गइल। हमरा दिलावा के जांच गइल, भिगो पमाल फंस गइल। माँ वैष्णो रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। हाय हेलो कही करत रही डराई, कुछ दिन बाद गइल लाइन पे आई। सुनो ए गुरुवासी, ए हाय हेलो कही करत रही डराई, कुछ दिन बाद गइल लाइन पे आई। खूब मनामा हो मनामा, खूब मनामा तो गच भइल, भिगो पमाल फंस गइल। खूब मनामा तो गच भइल, भिगो पमाल फंस गइल। माँ वैष्णो रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। हाँ हाँ परदेसी पिया लव सोनो जो हो, लव यू भेज के उ कैले परपोज हो। बुला एक मेरी बाबा। हाँ हाँ डीजे विकास आ लव सोनो जो हो, लव यू भेज के सरब कैले परपोज हो। सोचल सपना राजू सपना, सोचल सपना तो सच भइल, भिगो पमाल फंस गइल। सोचल सपना तो सच भइल, भिगो पमाल फंस गइल।